ऐसो दिन कभऊ नहीं आए, ऐसो दिन कभऊ नहीं आए। अरे अब तुम रुक जाओ। हाँ। चुप रहो बिल्कुल। का है? अब कोऊ काऊ की ना कहो, गाँव आ गओ। पता चलो ते अपन वो कछु जे कोऊ ऐसो दिन ना है, पतो और कछु भाव, सो ते और घलन लगे सुनना, कट गई ससुराल में तुम्हारी। हाँ तो ठीक है, तो फिर का कहने? अपनी अपनी कहने बस। हाँ ठीक है, अपनी अपनी कहने। हाँ ठीक है, चलो जो जाओ, हम ससुराल को। चलो अब तुम चलो, हम नहीं जाए। आओ, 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 आओ। ऐसी था? हाँ दद्दा। पावनन ने खबर पहुँचाई थी कि आज आ रहा है, सो आउत है, कब लो आने कैसो का है? अब कौन सपना होत का? सपना नहीं। हाँ। तो लो कछु खबर आई थी? मोलो नहीं आई भाई, खबर। मोलो तो जा खबर आई थी कि पावनन आज आने हैं, उतना बिन्नू है बुलाइयो। अच्छा। हाँ। काजल, ओ काजल। चंदा, ओ चंदा। हाँ बच्चा। दद्दा बुलाओ तना का तो। हाओ, हाओ। हाओ, हाओ। हाओ, हाओ, हाओ। अरे यार, बेलो नहीं आए बेटी? चल, चली आई। आ जा, आ जा। आ जा, बैठ। आ जा बेटा, बैठ जा। हाँ। बेटा, यार, वो पानी ना गरम है, बेटा। अब कौन सा, मैं तो ले आई, मैंने कहा है जल्दी जल्दी में। अच्छा, कोई तो चिल्लाती। जो कही बेटा, लल्ला जी गाँव जाओ, हमारे खबर आई कि लल्ला जी वहाँ जाना है। सो ऐसो कहियो तना अच्छे से रहियो। हाँ। हैं? सो तना मर्यादा में रहियो। अब मर्यादा ही में नोई रही तब कैसो वाला नहीं आऊ तो। अरे घूंघट डाल रहियो, घूंघट डाल लो। अब काय मैं अबई डाल लूं? हाँ बे, नहीं मतलब डाल रहियो। अब ताबे तो हमें ज्ञान है, हम 10वीं पास करें। जब भी आज ऐसो डाल ले। हाँ, उतना को आया सो। हाँ, इतना लो। हाँ, ठीक है। और ऐसो कहियो कि इतने की इज्जत, उतने की इज्जत रखे रहियो। हाँ, दद्दा, ठीक है? हम सीखे हैं, तुमने हमें हल्के से सिखाओ। हाँ बेटा। वही तो कही। ऐसे हमारे कोई खन ने आज लग कछु बदनामी नहीं भई। सुनो तो दद्दा, हाँ। तुम ई की ने लइयो बिल्कुल लो नहीं टेंशन। हाँ बेटा। जो तो हमें इतना तो हमने सीखो है। हाँ, इतना तो हमें, हमारे बिटिया पे विश्वास है हमें। हाँ, तो वही तो। हैं? हाँ सीतल। हाँ। तो कहीं पे गइयाँ देखे है कि? अब गाँव में अबे कहाँ चलू जज गंज हाँ, दद्दा देख, गाँव में तो हाँ, कड़ू। हाँ, कड़ू है बेटा। ठीक है। हाँ, मैं काम दिखात रहा था। ठीक है, तो देखियो बे लल्ला जी तो नहीं आ गए? चले तो आ, मुँह लगा फोन, हाओ। हैं? हाओ, चले तो आ, तो मैं भीतर जा। हाँ, चले जा बेटा। जा, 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 जा। ए चोरनी। हाँ, हाँ, बता। जो आ गओ हमारे ससुरा को घर। चोर जा। अच्छा, देखा, देखा। तन तन ध्यान है मैं। बे आ गए हमारे सारे जी। अरे जी, जी, आ गए। हाँ। अरे, जय राम जी, जय राम जी। राम राम, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अरे, जी कौन? लो, इनने हमारे पाँव नहीं पाई, बेइज्जती हो गई हमारी। अरे, पानी पानी, पर, पर, पर। लो, लो। देखो, हम भागे जाए, हम अरे, अरे यार, जो का कर रहा है यार तुम? कछु गलती हो गई। गलती हो गई। फिर हम भाग गए अभी। हाँ, भाग जाओ तो फिर। काहे आप गाँव में, काहे भगात है, माँ, चल जा। चल, ये मुके भी कौन? हाँ, हाँ, चल, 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 ये कौन के आना, चल। चलो तो फिर अंदर। ये कौन के आना? घर में खड़ो कर वहाँ, चलो अंदर, चलो। हाँ, हाँ, हाँ। चलो, आ जाओ। हाँ, अरे मुकेश, भागे, भागे, भागे। अरे लल्ला जी, राम राम, पहुँचे। राम राम, राम राम। कल्लू, राम राम, कल्लू। पानी वानी पिलवा दो, हम होना भाई। पानी पिलवा दो, बेइज्जती से का यार, हम पानी पिलवाएं? हैं? अरे, मोय, देखा बैठो। मोय, मैं पानी आनी पिलवा दो जी। जा, पानी। अरे, बैठ, बैठ। अरे, लल्ला जी, राम राम, पहुँचे, राम राम, राम राम, राम राम। राम राम, पहुँचे जी। अपन को, जे को है? ए, जे हमारे चचेरे भैया है, इनको चौन्नी है ना। चौन्नी? और बाप को गर्रिया। गर्रिया, अच्छा। और बब्बा को नाम तो 10 को सिक्का, हाँ। बेन को नाम है अठन्नी। हाँ, और बाऊ का? बाऊ को नाम, वो का नाम दस्सू। दस्सू। का रे दस्सू, बेन को नाम और उनको हो जे है? बेन को नहीं ना, बेन को नाम तो अठन्नी है। अच्छा, दस्सू को नाम। तो हमला तो जोन अजिया बाऊ हुई है, उनको पंजू ना हुई है। हाँ, पंजू ना। हाँ। तुम्हें कैसे पता चली? अरे अब वो बचो ही नहीं है कोनो पूरा भरना, पूरा भरना तुम्हारी लोआ है। ए, नहीं लोआ है, हाँ। खजानो कहा पानी नहीं आओ बे लो। पानी ले आवा क्या? हाँ, हाँ, लो, लो, लो। पूरो खजाना तई के धरो का है? अजू महाराज। हाँ। पूरो खजाना अपने घर में धरो नहीं? हाओ, अपने ही लोआ है। हाँ, दादा। हाँ। जब आई ना फुटका दिखात अपने इते गाँव में। सही, सही। गाँव में पहुँचे पूरे फुटका। हाओ। हाँ। पूरी चिल्लर इनके घर है। और समधी साहब ठीक है? अबे तो ठीक है। और समधन से हमारी भेंट को आ कह दइयो। हाँ, कह देबी। पाँव पाबो। हाँ दद्दा, कह देबी। हैं? नहीं तो ऐसा ही भेज दे दद्दा, सो पायत रहियो। हाँ। कहूँ पाँव परने आउत दद्दा, तो मैं कैसे? अरे। का कर रहे हो? अरे परने। हैं? तो भेंट को आ कह दइयो। अब जब जेबी सो जब कह देबी, अबे तो आए हैं। हाँ जी, हाँ। रोटी। वो सब मजेदार ही है। हाँ, वो सब ओ मजेदार। सीता। से हमारी कह रही हूँ भेंट को आए। हाँ। जो आ गई? हाँ। भोजन पानी कह दो बिन्नू से खाना आना बना। हाँ, हाँ। हाँ। चल, ठीक है। कह दो, चल। का बनवा दो? बनवा दो कछु। जो आ गई, हाँ। जे तना बसे ता पहुँचाए ते दद्दा ने। बाइक आती बसे ता ले जाइए। अच्छा, बाइक ने पहुँचाते हैं। हाँ। देख तो दद्दा। ठीक है, ठीक है, मिठाई ये ले जा फिर, ले जा। यही तो चलता ही है। आओ, अब ले आओ। भाई, ज्यादा ले आ। आओ, ले जा, ले जा। ले जा। और बिन्नू से कह दो खाना बना। आओ। ठीक है। आओ, लगी है। कहूँ गैल में नहीं खाओ कछु? गैल में तो बहुत कछु खाता है। अब तुम न खाओ, बहुत नहीं तो कछु तुम खाओ। होती बहुत तुम अपाए जाती जो आओ। मैं अपनी नहीं। आओ, अपनी। अच्छा, नहीं यहाँ पे? हाँ, हाँ, हाँ। चलो बनवाई तो, ओ बिन्नू, ए, जल्दी बना रोटी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। दद्दा। हाँ। तुम इतई बैठे रहो। हाँ, हाँ। हाँ। अब मैं जा रहा हूँ, तरा देखो मैं खाना पीना वो का कैसो है हिसाब किताब। हाँ, देख लेते तनक। ओ शीतल, जा तो तना तो शीतल, जा, जा। हाँ। ठीक है। जाओ, जाओ, तुम देख आओ, मैं हाँ, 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 जाइत है, जाइत है। हाँ। काय वे खा के नहीं आए, का खाए? कहाँ देखा तो पाई हो गई अब, मालूम का? हाँ, हाँ, टाइम तो हो गई जी। ठीक है जी मालिक, मैं देखा था। हाँ। का बताया, ते पर डर लगी। जो कही, राम राम तो घनी घनी ऐसे करा जैसे मान लो अब जाने हो। हाँ, सही अब न खाना न कछु, और जो कही, हमारी चंदा बिल्कुल दिखानी बनी। ठीक है, हाँ, दादा। आओ, अब हम जाइत है मइहाँ, या बिनइहाँ यहाँ है। ये तो माई के नहीं के रह जाई, कहते हम अकेले बैठे हुए हैं, ऐसी तुम्हारा ससुर गुस्सा रहे हैं, सही है एक नंबर को। अगर बेटे आ जाए तो तुम तनक कहियो, हाँ। हम घूमे आइए तनक, हैं? हाँ। खूब आओ। अरे रे, आज तो दद्दा कहते कि बे आवत हैं, दद्दा हाँ खबर लग गई हुई और रामधई आ जावे, बहुत दिनन से नहीं आया। हमें तो खुद रामधई ऐसो लगत कि कब आ जावे और अब तो हमें चलो आ जाना। चलो नहीं, अरे, पकड़, पकड़। ए, चंदा, हाँ? ए, जीजा जी आ गए। आ गए? हाँ। कैसे हैं? अच्छे हैं आदमी जैसे। अच्छी लगन लगी? और का? पहले से अच्छी लगन लगी? पहले से? हैं। अब पहले जैसे थे भी तो अच्छी थी, का अच्छी नहीं लगती का? अब तना पर ये पहले करिया से नहीं थे, अब गोरी से खड़े हैं। गोरी से खड़ तो आए। ओ दद्दा कहाँ है? दद्दा वो नहीं चलो आ रहा। दद्दा, मैं कह दी दद्दा से कि आऊँ तो तना उरे चली जाऊँ, मैं घर वाली लगूँ, हाँ? हाँ, हाँ, हुआ, हुआ। अरे, कहाँ जा रहे? कहूँ नहीं दद्दा, तना उन्हें बुलाओ तो हर भाई ने, हाँ। सोते आ जा। अरे, वो तो बैठे पकाने, मान जान। तो हम दूसरे दोरे हो काट जे अभी। दूसरे दोरे हो? हाँ। हाँ, ठीक है। वो तुम सुनो, हाँ। तना चाय के लाने दूध नहीं है, सुबह भैंस के लगा लो बच्चा अंदर। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, मान जाइए उनके सामने। हम बिल्कुल ना जी, हम दूसरे दोरे हो पड़े जाइए। हाँ। ऐसा भी क्या है, कैसे देखो तो भी क्या है, अच्छा। अब तो कड़वा दद्दा, अब जान दो कितने दिनों से तो आए हैं। ए, मैंने मेकअप कर लिया, मैंने सैया के लिए। ए, बियानी, बियानी, बियानी। ए, जॉनी, तुम भाग जाओ, तुम भाग जाओ, जॉनी भाग जाओ। तनक सो मैं ये देख रहे हैं। अरे जाओ तो, जाओ तो, जाओ। तुम यही सब नहीं आते हैं। बैठो। इतने दिना में लई हमारी खबर नहीं। अब कछु ना पूछो है पता। अब तुम हमें भूल गए थे। हम नहीं भूले, बिल्कुल नहीं, हमें पता। ऐसे पड़ाई पे तो लठा में आ रही, मैं तुम्हारी फोटो दिखाती। राम दी। झूठ कह रहे हैं। अरे हम झूठ कर लबरो काय बोलती, हमसे बताओ, हैं? अगर तुम लबरो नहीं करते तो एक दिन हमारा ने कम से कम पर्ची यही भेजता ही होती। दो चिट्ठी भेजी थी, भी नहीं आई। कहाँ आई डाकिया, मई को मई तो लौट जा। अच्छा। हाँ। अब का बताइए, हमने दो बेर लिखवाई थी और दो ही पहुँचाई थी, तुम्हारे एक नहीं आई। जो कही। हाँ। जवाबे आए। हाँ। सही बताओ। सही में। आज है पता। तुम बहुत अच्छी लगती। सही बताओ। सही में। और जो कही, बस हमें आज एक भाई की रात है रुकने। हमें यहीं भोंसाए तो पता ही आई बनवा लेंगे। हाँ, अपन बिल्कुल दे आई से चल गई। और जो कही चंदा, जब धुतिया बेरिया चढ़ाए आई, जोन हमारे भाई दादा ने पहुँचाई थी। अब कोई तो हम पैरबी, नहीं तो के की पैरबी। और आज हमें पता तो चल गओ, तो तन तन खबर लग गई थी कि अच्छा। तुम्हें आने हैं, सो हमने तुम्हारी पसंद की पैर लई थी। अहो, हमने मुन्ना के कक्का के हाथन खबर भिजवाई थी। हाँ, जब तो हमें पता चल गओ तो सभी दद्दा चेचा करत तो। अच्छा। तुम्हारी, सो यही से हमने आज अच्छो क्रीम पाउडर लगा लओ तो, हाँ। कि हमारे बे आऊं चाओ। नहीं, अच्छो करो। और जो कही, हाँ। हम ईमें एक थैला में एक थैया साड़ी ले आए। हमारे लाने? आओ। सही बता। आओ, सो जब लज्जो। हाँ। आओ, तुम्हारे लाने ले आए। हाँ, हाँ। अब ले चल भी अपनी। अब बाई कहाँ? बाई वहाँ चली गई, मम्मा लो। मम्मा लो चली गई? हाँ। ठीक है, तो चली जान दो बाई को, कहाँ करने अपन। हाँ, बे काले तो चली गई। हाँ। अब अपन चले जे, फिर सुबह जल्दी आ जे, नहीं तो हाँ। दद्दा अकेले रह जे नहीं तो। जो कहिए सुन के दद्दा बाई को बहानो ले ले कि बाई नहीं है, फिर ना पहुंचा। तुम टेंशन ना लो, हाँ। दद्दा से तो हम कह दे अब तो। हाँ। कि हम कछु को बहानो मार दे कि कोनो बीमार हुआ दद्दा। हाँ। सो पहुंचा दे दद्दा। ठीक है, तो तुम ऐसो करो, तुम तने रोटी बना दो। हाँ, हैं? रोटी तो मैंने बना ली, सब्जी भर रह गई। हाँ, तो ठीक है, क्यों नहीं चलो, अब तुम चल जाओ, क्योंकि सामने ना आ जाओ। हाँ, हाँ। अपन कल घर गाड़ी तो आए है, कौन भी आओ? हाँ, सही कहा तो। हाँ, उल्टो सीधो देखा, हाँ। ये सी। ले जाओ मामी। हाँ, ले जाओ, ले जाओ। हैं? सभी तो घरे चले नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो मैं जाऊँ? हाँ, चलो। सही बता। तब फिर तुम हम तो गई। जो नहीं आ जाइए। हाँ, चलो, अब चलो, चलो, चलो। हो गई बात है। रोटी की ना करियो, घूंघट मरे जाई, भगवान सागे तुम्हारे संगे आप कह दई, कह दई, जो काती, काती तुम्हारा चोन्नी बहुत अच्छो लगा। ये तो एक बिटिया है, ऊ संगे चोन्नी को ब्याह करा दे। यहाँ पे जुगाड़ बना हाँ, दिया भाई। हाँ, वो बिस्सू ना बिटिया को, तुम्हारे परिवार से मिला। अब मिल गया ना, मिल गया बिस्सू। हाँ। अरे, ये तो चोन्नी बिस्सू, अरे, बहुत मजा आया। हाँ, वो क्या अच्छा नाम है। जो कही चोन्नी। हाँ, का हुआ? हमें लगा शाम हो गई। हो तो आई है, अंधियारो तो हो जाए। अब देखात, अब नहीं देखात हमें, रतों नहीं आउत, हमने कही थी कि दिन दिन लवा के चल। अब बताओ, रोटी यारी भौजी लेके, चुपचाप बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ, अच्छे से बैठी बैठ जाओ, बैठ जाओ। अच्छे से बैठी रहे। अरे माँ नहीं, नहा रही, नहा। काहे? नहा करो, पीठा तुमने कर ली माँ। अच्छा। तुम हो जो पतो ना हुई सो जान। अरे तना कोर सरक जाओ ऐसे। हाँ, ठीक। पतो ना हुई सो अब सही है? हाँ, हाँ। हाँ, ठीक। रोटी तो खा ले अच्छे से। हाँ। ले जा, रोटी आ गई, खा लो। हाँ। अब खाओ। हाँ। जो कही, वो दद्दा कहाँ है? हैं? हमें का पता, भौजी से पूछो माँ। कहाँ होगा तुम्हें? चंदा? हाँ। कहाँ हो? अरे जी नहीं बैठी ना है। अच्छा। जो कही के रोटी परस ले आउती। जा रखी रोटी, जा ना है, ना बैठी मैं तना सामने। हाँ। ना बैठी। का रे पंजू? हाँ, जा है रोटी, जा है, ल्यो। अच्छा, हाँ, हाँ। का रे सब्जी नहीं है? प्याज ही प्याज नहीं है। ज्यादा नहीं सब्जी। अच्छा। कह तुम्हें का हुआ? बुखार से तो नहीं चढ़या? हाँ? बुखार चढ़ो का? हाँ, तो हम ताप सी चढ़ आई था। हाँ, हाँ, तनक, तनक चढ़ गई। अच्छा। हाँ। परेशान न हो, कोनो नहीं, खा लो जल्दी रोटी और पर रहा। हाँ। हाँ। ए, ये रोटी टूटत का नहीं है? ओ भाई रे, मोरो हाथ आ जाओ। अरे हाँ तो। लो जा है रोटी। मुकेश। मूरा नहीं है। अरे, का जो करा हो तुम? जो अगर जो मूरा है तो कर लो का है चंदा? अरे, जो मूरा नहीं है, नकारी गया है। और तुम का हुआ? तुम उसी पगले आसे गए तुम, हैं? पगले नहीं गए। हैं? जो आ गई, हाँ। रोटी कहाँ धरी? रोटी तो जे है ते धरी, लेकिन हाँ। तुम हमें सही सही बताओ कि बात का है, नहीं तो हम रामधई सवेरे बिल्कुल न जाएं तुम्हारे संगे। जो आ गई चंदा, हाँ। तुम्हें हम कॉल है तो कोऊ से तो न बताओ। हाँ, हम ना बताएं कोऊ से नहीं। जैसे दिन डूबत, हाँ। उसे ही हमें दिखात नहीं है। दिखात नहीं है? हाँ, हाँ। जबहिं तो हम बहुत दिनन से देखत हैं, सो तुम होते रहे आए जब हम। हाँ। सो देखत रहे, सो हमें लगो का पतो जी से हमसे मजाक करत हैं। हाँ, मजाक नहीं करत थे। हमें रात के बिल्कुल दिखात नहीं है। जा बात है। हाँ। जा तो अब रोटी तो खा ही लो। हाँ, हाँ। तन रोटी दे दो हमें, कहाँ है? जा है। हाँ। कोऊ ते न बताइयो, घर की बात है। भलो? अब बताए से का धरू? हाँ। जो कही चंदा, तुम रात के आ जाइयो, हैं? हम चोन्नी हम भगा देबी, हैं? तनक अपन बतकाओ करबी, अच्छी अच्छी बात है, हैं? हम तुम्हारे एक थोथरा न देबी, सो पूरे दांत गए हैं भाई जी। भाई, जा तो चोन्नी में बैठी भाई तुम्हारी चंदा बगल में। जानो ही अच्छा है। खाई आएंगे। चल। का तुम खुसखुसाती? कछु नहीं, उसे जो आ कह रही हमने कि ते हमारे नेंग न पड़ गई। तना हमारी चंदा आ है, बतकाओ करबी। अच्छा, जो कही। सो तुम आ जाइयो, हैं? हाँ। हाँ, और जैसे दद्दा दिखाएं, सो खा जाइयो। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, लो तो अब नहीं खाने रोटी, तुमने खा ले? हम खाए लाई तना देर में। हाँ, तुम खा लाइयो। हमें कहाँ पर होता है, पोर में? हाँ, वो तो पोर में पर रहियो तुम। हाँ, ठीक है। खटिया पे। हाँ, चल चोन्नी, खा ले रोटी। हाँ, हो गई, चलो। चलो, चलो। चलो तो। हाँ, वहीं धोए ले, चलो। हाँ। लियो, जो तो हमें पतो ही नहीं हतो तो कि रतौंधी आउन लगी। जा और एक ठैया बीमारी है, बता है। ऊपर से कह गए कि रात के आइए, सो बतकाओ कर लई। अब का बतकाओ करने, सब तो होगा। चोन्नी भगा दओ हमने, किते आंगन में पर रहा। अब हमारी चंदा आ है, हैं? फिर हम प्यारी प्यारी बतकाव करबी, मीठी मीठी बातें करबी, अपने घरे की बातें करबी, पूरी बातें सुनाबी अपनी चंदा। कब लो आने? ई लठा में आरियन में जहाँ देखो सो चंदा ही चंदा दिखात। हमारी प्यारी चंदा। पता है? हो, चंदा। हाँ। आ गई? हाँ। जो आ गई? हाँ, बोलो। सब जने सो गए, दद्दा सो गए? हाँ, दद्दा परे तो हैं वो दूसरी बारी में, बखरी में। अच्छा। हाँ। और जो आ गई, हाँ। हमने वो तो पहुंचा दओ। चोन्नी, हाँ। हाँ, चोन्नी, हाँ, आंगन में। अच्छा, ठीक है। हाँ। अब तुम्हें सोने नहीं है? हाँ, हमने तने बतकाव कर लई तुमसे प्यारो प्यारो। अच्छा। हाँ। और बताओ ता। और तो तुम बताओ तो तुम्हारी सहेली का कहन लगती? बे कहन लगती कि तुमने बहुत अच्छे से ब्याह करो, सही में हमें तो जीजा बहुत अच्छे लगत। हाँ। हाँ। कला भी अच्छी हैं, सो हम भी कह रही थी, हमारा तो है ही आदमी अच्छो। ओ का चंदा? हाँ। हमें तुम्हें अपने ते लवा जाने। हाँ। सो तुमसे कौन पानी है भराने? हैं? हाँ, हम भरबी पानी, तुम भीतर रहियो। हाँ। हमें तो बस अपने भीतर पे रहने, हमें कहा करने। और जो आ कही चंदा, तना हम तुम्हारे ऐसे सिर धर लेंगे, हैं? हाँ, हाँ। का चंदा, जो तुम्हारो गोड़ो पतरो काया है एक, हैं? जो गोड़ो बहुत पतरो सो काया होगो, हैं चंदा? चंदा, काहे नहीं बोलती? का होगो पानी, का कर रहे? अरे, को दद्दा? हैं? दद्दा? पगले आ गए का बर्री में चापे? अब बर्री आई थी, हम बर्रोटी आई थी, दद्दा बर्रोटी। हैं? पता नहीं आ गई दद्दा। पता नहीं आ गई? आओ, सो जा। आओ, सोए जाई दद्दा। आओ। तुम काहे हाँ आए दद्दा? हम देख रहे हैं पानी क्या का कर रहा है, परे हैं कि अच्छी तरह से परे, मच्छर अच्छा तो नहीं काटा? बिल्कुल नहीं काटा। हैं। एक जुगनू भर आई थी, जुगनू काट गई। हैं, काट गई? हाओ। चलो पंखा लगवा दे। हाओ, रान दो, तुम तो अब आइयो ना, हम सोए जाई। हाओ। हाओ दद्दा, हाँ, ठीक है, पर रहा। हाँ, चले जाओ दद्दा। हाँ, हाँ। चले जाओ। ठीक है, अच्छे से पाइयो। हाँ, हाँ। कछु परेशानी हो तो बताइयो। कोई परेशानी नहीं है दद्दा, तुम भर ना आइयो। हाँ। हाँ। ठीक है। हाँ, मच्छर और जुगनी काटन दो जिए काटन। हाँ, ठीक है, पर रहा। हाँ, हाँ। पर रहा। हाँ, चले जाओ दद्दा। चले जाओ। चंदा हमारे भगा दे, कहाँ से आ गो जो डोकरा? चंदा, ओ चंदा, हमें डोकरा पे इतनी जिद आउ कि बंदूक ले होते तो गोली मार देती के। हाँ। ओ चंदा। हे भगवान, ये आदमी का हमारे बिल्कुल चैन नहीं है, बिल्कुल नींद नहीं आ रही है। माऊ दद्दा नहीं सो रहा, ना इनकी नहीं आँखी मिच रही। ऐसो तो लगत नहीं है कि चलो माँ सवेरे जाने तो है ये। चंदा, ओ चंदा। हाँ। जो कही, तुम कहाँ चली गई थी? तो यार वो तो सब भाग गए थे जल्दी। और दद्दा जो बताए, दद्दा है, अब दद्दा पावनन लो। अब तुम्हें देख में तो आओ कि कहूँ मच्छर तो नहीं काटत, कि गर्मी तो नहीं लगत। हमें नहीं काटत कछु नहीं, तुम आ जाती सो हमें ऊसई लगत के पूरो शरीर जुड़ा गओ, कमरा जुड़ा जात पूरो। हाँ, वो कमरा ही ऐसे जुड़ा जात। हाँ, अब तुम इतई रहियो। हाँ, तुम अब भगियो ना। हाँ, उन्हें बता दो, हमें अच्छो लगत, तुम रहती हैं सो, हैं? कैसे हमें, यह बताओ, तुम्हारे बिना नींद नहीं आती, और ना होते तो ही पड़ रहा चंदा, हैं? अरे हम चंदा नोई। हाँ। चाँद नहीं है हम। अरे काहे चाँद नहीं? तुम हो चंदा और चाँदनी सब इतई कर रहे, सोन नहीं दे रहे हैं। जो कही ते कहाँ से आ गए? ते तो मच्छर काट दन के। ससुर की अबे तो चंदा आती है ते। आती थी, चली गई मैं तो। हैं? ते, अरे यार, पढ़ तो ना यार। हमें तो नींद लगी, सुन। मैं पढ़ रहा तुम, ये, चले जा, मैं। हाँ, मैं नहीं जाने, अबे तक पर वही खिलाने नहीं आए थे हम। अरे यार, का बताइए, जेब में फुटकर रुपया और जो हमारी चाँदनी, जे खड़खड़ाता ही रहा, पर हमें पढ़ रहा था। हाँ, सो जाओ अब। हाँ, सो जाओ अब। अब अंधियारी हुई है। चंदा, चंदा। हाँ। गोड़े ना धरियो यार। चंदा।